جی बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ये जो आपने पूछा इस हवाले से दो तीन चीज़ें मैं अर्ज़ करना चाहता हूँ। सबसे पहली तो बात ये है कि तहरीक मिनहाजुल कुरान और पाकिस्तान अवामी तहरीक, जिसके बानी डॉक्टर ताहिर काजी साहब हैं, पूरी दुनिया में इस बात में कोई शक नहीं है कि ये अमन, मोहब्बत, भाईचारे की तालीम की, तरबियत की और यही पैगाम पूरी दुनिया में पहुँचाने की तहरीक है। और अमन, मोहब्बत और भाईचारे कई दर्स हम पूरी दुनिया में रवादारी का, बैन अल-मज़ाहिब हमआहंगी का, बैन अल-ममालिक हमआहंगी का, बैन अल-मसालिक हमआहंगी का, ये वो वाहिद तंजीम है कि जो कभी फ़िरका वारियत में इन्वॉल्व नहीं हुई। ये वो वाहिद तंजीम है जो कभी किसी दीगर मज़हब के ख़िलाफ़ भी किसी किस्म की एक्टिविटीज़ में इन्वॉल्व नहीं हुई, बल्कि इसका ये मौक़िफ़ और ये नज़रिया है कि इस वक्त पूरी दुनिया को उम्मत मुस्लिमा को बैन अल-मसालिक हमआहंगी की ज़रूरत है और पूरी दुनिया को बैन अल-मज़ाहिब हमआहंगी की ज़रूरत है। और मिनहाजुल कुरान वो वाहिद तंजीम और तहरीक है जिसने हमेशा इंतहा पसंदी की, दहशत गर्दी की, फेनेटिसिज़म की, एक्सट्रीमिज़म की, ज़ोर और जबर की बुनियाद पर कोई बात मनवाने या बात कहने की हमेशा इसकी मज़म्मत की है। और मिनहाजुल कुरान की 30 साल 27 साल तारीख़ में कोई एक भी वाक़या ऐसा कौर नहीं किया जा सकता कि मिनहाजुल कुरान किसी किस्म के तशद्दुद पर मबनी किसी इवेंट में शामिल हुई हो। जलाओ घिराव की सियासत, तोड़ फोड़ की सियासत, किसी को धमकियां देने की बातचीत या धमकियां या कत्ल व गारत की धमकियां तो दूर की बात है, किसी को किसी तरह की धमकी देना। डॉक्टर ताहिर काजी साहब की 30 साल काविश है, मिनहाजुल कुरान की 27-30 साल, पाकिस्तान अवामी तहरीक की 1999 से लेके 2002 तक की पॉलिटिकल जद्दोजहद, ये पूरी दुनिया, पूरी कौम के सामने ये बड़ी क्लियर और वाज़ेह है कि हमने कभी तशद्दुद के रास्ते को नहीं अपनाया। हमारे किसी जुलूस में हमने मिलियंस के मार्च किए हैं। हमारे अभी 50,000 से ज़्यादा लोग मोतकिफ़ीन थे लाहौर में जो इत्काफ़ बैठे हुए थे। हमारे मिलाद के मार्च होते रहे हैं, हमारे लाखों के इज्तिमा होते हैं। और आज तक मीडिया की तारीख़ आप उठा कर देख लें, अखबारात की कवरेज उठा कर देख लें, मिनहाजुल कुरान के किसी प्रोग्राम में कोई कत्ल व गारत तो नौज़ुबिल्लाह दूर की बात है, अमन व आमा की सूरत हाल को ख़राब करना तो दूर की बात है। मिनहाजुल कुरान के किसी प्रोग्राम में कभी कोई कि एक पैसे या एक रुपए का भी कहीं दावा नहीं किया गया कि इसमें कौमी अमलाक का भी नुकसान पहुंचा हो या किसी को थ्रेट किया गया हो या कोई तोड़ फोड़ की गई हो। तो एक तो मिनहाजुल कुरान का ये मौक़िफ़ पूरी दुनिया के सामने वाज़ेह है और क्लियर है। और तीसरी बात यह है कि आज़ादी सहाफ़त पाकिस्तान अवामी तहरीक के और मिनहाजुल कुरान के सियासी अफ़कार में शामिल है और हमने आज़ादी सहाफ़त की हर तहरीक का साथ दिया है। और कभी भी सहाफ़त को भी मग़लूब करना ज़ोर की बुनियाद पर या किसी जुलूसों की बुनियाद पर या किसी गहराव जलाओ की बुनियाद पर, आप मिनहाजुल कुरान की और अवामी तहरीक की तारीख़ उठा के देख लें, कभी हमने ये काम नहीं किया। तो ये तो एक हम अपना मौक़िफ़ बताना चाहते हैं, चूँकि कन्फ्यूजन पैदा हो गई है मेरे ख़्याल में बहुत से जहनों में, बहुत से लोगों में। बाज़ प्रोग्राम देखने के बाद, कल जो इस्लामाबाद में हुआ या जिस तरीके से उसकी रिपोर्टिंग हुई उसको देखने के बाद इस तरह कोई पोर्ट्रेट किया गया है कि मिनहाजुल कुरान कोई दहशत गर्दी की कार्रवाई नाउज़ुबिल्लाह कर रही है या मिनहाजुल कुरान ने कोई जलाओ घिराव की काविशें की हैं। तो ये इस बात का हकीकत से कोई ताल्लुक़ नहीं है। अब हकीकत कुछ इस तरह से है, देखिए कि एक प्रोग्राम नशर हुआ आज से 2 दिन पहले रात को, और उस प्रोग्राम में मिनहाजुल कुरान के बानी और सरपरस्त आला के हवाले से नाज़ेबा ज़बान इस्तेमाल की गई। और उस प्रोग्राम की उसी दिन रात को हमें फ़ोन भी आए, लोगों ने बताया, हमें भी लोगों ने बड़े इस तरह के मैसेज किए कि आप मिनहाजुल कुरान के ओहदेदार हैं और आपके कायद के ख़िलाफ़ ये बातें हो रही हैं, तो आप इस पे ख़ामोश बैठे हैं। हमने उन्हें कहा कि हमारा तरीक़ाकार यही है, हम तो कभी किसी बदअमनी की तरफ या किसी इश्तिहाल अंगेज़ी की तरफ तो जाते नहीं हैं। मेरी ख़ुद एक होस्ट से बात हुई, उनका रिंग आया मेरे दोस्त के नंबर पे। मैंने उन्हें कहा कि हमें लोग कह रहे हैं कि मैंने तो प्रोग्राम अभी आपका नहीं देखा, लेकिन बता रहे हैं कि कोई ऐसी बातें आपने की हैं जो नाज़ेबा हैं। तो ऐसी बातें डॉक्टर ताहिर कादरी साहब जैसी शख्सियत के हवाले से देखिए, जिसने पूरी उम्र और पूरी ज़िंदगी एक कौम के लिए, उम्मत के लिए वक्फ़ की हो, जिन्होंने इस कौम को क्या कुछ दिया है,
ہزاروں تعلیمی ادارے دیے ہیں، یونیورسٹی انہوں نے قائم کی ہے، ہزارہ کتابیں انہوں نے لکھی ہیں، ہزارہ دروس انہوں نے دیے ہیں. ان کی تعلیم کیا ہے؟ محبت کی تعلیم ہے، دین کی تعلیم ہے. انہوں نے پوری دنیا میں ہزاروں سینٹرز، سینکڑوں سینٹرز قائم کیے ہیں، ہزارہ تنظیمات قائم کی ہیں، 120 ممالک میں نیٹ ورک قائم کیا ہے، یہ رفاہی ادارہ جات قائم کیے ہیں. اس وقت بھی ہماری ٹیم 1 کروڑ کا سامان لے کر گئی ہوئی ہے بلوچستان کے زلزلہ زدگان کی مدد کے لیے. ہم نے 50 کروڑ سے زیادہ کا سامان کشمیر کے زلزلہ زدگان کے لیے کیا ہے. ہم یہاں غریب، کل جس پروگرام میں گیا ہوا تھا وہاں 400 لوگوں کے فری آپریشن کیے گئے ہیں آنکھوں کے نارووال میں. اس کیمپ میں کل پورا دن میں شرکت کے لیے گیا ہوا تھا. تو منہاج القوم تو اپنے رفاہی فلاحی کام پوری دنیا میں کر رہی ہے، اور سارے ڈاکٹر طاہر القادری صاحب کی وجہ سے ہیں. تو ایسی شخصیت کے بارے میں جس سے ہزاروں لوگ منہاج القوم کے رفقا نہیں، لاکھوں کروڑوں لوگ پوری دنیا میں محبت کرتے ہوں، ان سے موٹیویشن لیتے ہوں، دین کی تعلیم ان سے لیتے ہوں، تو ایسے شخص کے بارے میں اس طرح کی نازیبہ الفاظ استعمال کرنا مناسب نہیں ہے. تو اب ہم نے انہوں نے کہا جی کہ آپ پروگرام دیکھ رہے ہیں. صبح میں نے پروگرام دیکھا، ان سے رابطے کی کوشش کی، ان کا نمبر اس وقت اٹینڈ نہیں ہو رہا تھا جس سے رات میں انہوں نے کال کی. میں تو پروگرام پہ چلا گیا، مناروال میں نے جانا تھا صبح سویرے، وہاں آئی کیمپ میں شرکت تھی میری، میں وہاں پریزائڈ کر رہا تھا اس پروگرام کو. پیچھے ہمارے یہاں دوست ہیں، انہوں نے رابطہ کیا، آج ٹی وی کے ہیڈ کوارٹر رابطہ کیا، اور وہاں سے انہیں یہ میسیج دیا گیا کہ آپ اپنا موقف ہمیں فیکس کر دیں. اور ہم نے اپنا موقف انہیں فیکس کر دیا کہ اس پروگرام میں ڈاکٹر طاہر القادری صاحب کی کے خلاف نازیبہ الفاظ استعمال کیے گئے ہیں، اور یہ فیکس ہمارے پاس موجود ہے. اس فیکس کو وہاں ریسیو بھی کیا گیا، اس کے ریسیونگ بھی آج ٹی وی کے ہیڈ کوارٹر پہ موجود ہے. لہٰذا آپ اس سلسلے میں ضروری کارروائی عمل میں لائیں، اور جن لوگوں نے اس طرح کی زبان استعمال کی ہے آپ ان کو کہیں کہ وہ اس طرح کی زبان استعمال نہ کریں. یہ نازیبہ الفاظ ہے، وہ فیکس ان کے پاس ہی موجود ہے، ہمارے پاس ہی موجود ہے. اس میں کوئی دھمکی شامل نہیں ہے. اس میں کہا گیا ہو کہ ہم جلاؤ کریں گے، گھراؤ کریں گے، ہم اپنے امن کی صورتحال کو. ہم نے یہ کہا کہ آج ٹی وی کی انتظامیہ سے ہم توقع رکھتے ہیں کہ وہ اس پر اس طرح کے لوگوں سے اپنی لا تعلقی کا اعلان کریں گے، اور احتجاج کرتے ہیں کہ اس طرح کے باتیں نہ کی جائیں. بس صرف اتنا ہم نے کیا. دیکھیں یہ بھی آپ کے پاس موجود ہے، آپ کے ریکارڈ پر ہے، آپ اسے میڈیا کو دکھائیں کہ اس میں ہم نے کوئی دھمکی دی ہے، اس میں ہم نے کوئی ایسی بات کی ہے کہ ہم یہ کر دیں گے وہ کر دیں گے. ہمارا تو مزاج ہی ایسا نہیں ہے. اب پورا دن ہمارے لوگ یہاں سے رابطہ کرتے رہے، اسلام آباد رابطہ کرتے رہے، لاہور رابطہ کرتے رہے، کراچی رابطہ کرتے رہے. کچھ لوگوں سے بات بھی ہوئی، بولتا پاکستان کے پروڈیوسر سے ہمارے لوگوں کی بات ہوئی، ہمارے مرکزی ناظمین کی بات ہوئی. انہوں نے کہا جی کہ آپ فکر نہ کریں، ایسی جو کچھ بھی ہوئی ہے ہمیں بھی اس پہ دکھ ہے، افسوس ہے، اور اس چیز کو آگے ریپیٹ نہیں کیا جائے گا. ہماری انتظامیہ کے نالج میں یہ بات ہے، وہ اس کے اوپر غور و فکر کر رہے ہیں. انہوں نے پروڈیوسر نے ہمیں ہمارے لوگوں کو اس کے حوالے سے تسلی دی. ہم نے کہا ہمارا کوئی موقف لینا ہو تو ہم حاضر ہیں، ہمارا کوئی موقف آپ لینا چاہیں، بات کرنا چاہیں، لیکن کسی طرف سے کوئی رسپانس نہیں آیا.